छत्तीसगढ़ प्रदेश में कवर्धा कांड में होए भगवा झंडा के विवाद हर अब बड़खा रूप ला धारण करत हवे, जहां सरकारी बिजली खंभा ले भगवा रंग के झंडा के अपमान हर अब प्रदेश के जिला ब्लॉक में हिंदुत्व के झंडा के गति हर अब अगियावत हवे, जहां झंडा के अपमान अउ कवर्धा पुलिस के कार्यवाही अउ छत्तीसगढ़ कांग्रेस सरकार के अनदेखी, क्षेत्रीय विधायक के इस्तीफा के खातिर म अब भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता अउ हिंदू संगठन के संघ प्रमुख मन सड़क में उतर करके कवर्धा में होए भगवा झंडा के खातिर म उग्र आंदोलन के तेवर ला तिपोय के खातिर म अब एकजुट का लान के सड़क में हल्ला बोल के विवश हें, जेमे छत्तीसगढ़ कांग्रेस सरकार के हिंदुत्व दायित्व के अनदेखी हर जन जन में आक्रोशित करत हे, जहां हिंदुत्व के झंडा के सरेराह सड़क में फेंकाई आज सरकार के ऊपर म सवालिया निशान ल दागत हे व विपक्ष के भूमिका ल तेवर ला गति तिपोवत हे, जेकर खातिर में रायगढ़ जिला के भारतीय जनता पार्टी के नवा अउ जुना, छोटे बड़े, महिला पुरुष जम्मो कार्यकर्ता मन रायगढ़ के स्टेशन चौक में हजारों के संख्या में तादाद में जन आक्रोश विशाल धरना आंदोलन सभा के आयोजन ल करिन हे, जहां सरकार के विरोध में हुंकार मार के फटाका ल फोरिन हे। हजारों के तादाद में जन आक्रोश धरना रैली प्रदर्शन में रायगढ़ जिला के सरिया, बरमकेला, सारंगढ़, खरसिया, तमनार, धरमजयगढ़, पुसौर और रायगढ़ शहरी ग्रामीण के बीजेपी मंडल के टीम सहित हिंदू झंडा के अपमानित संख्या के उपस्थिति रहिस। छत्तीसगढ़ के कवर्धा जिला में होए भगवा झंडा के विवाद के खातिर म रायगढ़ भारतीय जनता पार्टी के दल बल और संगठन प्रभारी सहित छोटे बड़े अनेक कार्यकर्ता मन के आंदोलन हर उग्र तेवर लेकर के स्टेशन चौक में धरना दे करके सरकार के नाम म जिला प्रशासन ला सामूहिक ज्ञापन ला सौंपिन हे और उग्र आंदोलन के चेतावनी ला घलो दिन हे। हमर चैनल म लाइक करा, सब्सक्राइब करा, कमेंट करा, शेयर करा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़। हमारे द्वारा भी पढ़ा गया इसके डिटेल में सारी जानकारी, और बाकी सोशल मीडिया में सभी चीजें आपके द्वारा भी देखी जा रही होंगी, प्रसारित की जा रही है, उनके ऊपर भी कृपया ध्यान दें। भारत माता की जय।